जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हव आप सब? आशा हे संगवारी हो, आप सब एकदम स्वस्थ मस्त होहा। संगवारी हो, हमन भी मस्त हन, स्वस्थ हन। त संगवारी हो, चला आज के एक नया व्लॉग ला स्टार्ट करत हन। त संगवारी हो, अभी हमर छत्तीसगढ़ म बहुत चर्चित अउ फेमस हो चुके हे पेंड्री तालाब ह। त संगवारी हो, मोर भाई मन भी गए रहिसे पेंड्री तालाब नहाए बर। त देखव, छोटे मोटे व्लॉग बना के, वीडियो बना के लाए हे संगवारी हो, जेला आप मन के साथ शेयर करत हों। त संगवारी हो, मोला तो नइ पता हे कि ये, मतलब, पेंड्री तालाब वाला बात ह सच हे कि झूठ हे, बट बताथे, मैं तो गए नइ हूँ नहाए ला, लेकिन बताथे संगवारी हो, वहाँ के नहाए से ना, जो भी शरीर म तकलीफ रहिथे, जइसे कि गूंगा आदमी मन भी बोलत हे, बोलथे संगवारी हो। अब पता नहीं का सच्चाई हे, का नहीं हे तेला। अउ जो भी छोटे मोटे तकलीफ रहिथे, वो दूर हो जाथे, एला मैं भी, मतलब, सुने हव। त संगवारी हो, देखव, कितना ज़्यादा भीड़ हवय पेंड्री तालाब म, और पूरा नारियल से पटा गे हे संगवारी हो। तालाब ह देख सकथव, तालाब ह दिखत नइ हे नारियल के, मतलब, मारे, है ना। देखव, कितना ज़्यादा भीड़ हे संगवारी हो। त मोर भाई मन गए रहिस हवय पेंड्री तालाब। तीन सोमवार जाथे बोलथे संगवारी हो, सोमवार के ही शुभ माने जाथे, वहाँ जाथे तेन ला। त मोर भाई मन तो फर्स्ट टाइम गए रहिसे, अभी दो सोमवार अउ जाही संगवारी हो, ओकर बाद पता चलही रिजल्ट ह कि का सही हे, का नहीं हे, कि सब अफवाह उड़ात हे तेन ला संगवारी हो। अभी तो कुछ, मतलब, सही हे कि गलत बताए नहीं जा सकन। त संगवारी हो, देख सकथव कितना ज़्यादा भीड़ हे, कोन आदमी कोन औरत सब लगे हे नहाए म संगवारी हो। देख सकथव तालाब ह तो नारियल के मारे दिखत भी नहीं हेवय। अब मन म श्रद्धा रहिथे संगवारी हो, त का नहीं हो सके, है ना। तो संगवारी हो, आज के छोटे से व्लॉग अगर आप मन ला अच्छा लगही त लाइक कर देहा, और मोर भाई मन जाही त अउ वीडियो डालहूँ, आप मन के साथ शेयर करहूँ संगवारी हो। अउ सही हे कि अफवाह हे, ओहू ला बताहूँ आगे वीडियो म। तो आज के छोटे से वीडियो यहीं तक रहिसे संगवारी हो। मिलबो एक नया व्लॉग के साथ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।